मानसून बारिशों के दौरान मुल्क भर में 135 अफराद जाँ बहाक, 264 जख्मी। चकवाल में क्लाउड बर्स्ट। मानसून की तूफानी बारिश ने जहलम और चकवाल में तबाही मचा दी। दर्जनों देहात ज़ेरे आग। रेले में फंसे 40 अफराद को हेलीकॉप्टर से रेस्क्यू कर लिया गया। शदीद बारिशों के बाद सैलाबी इमरजेंसी नाफिज। केवाल में मकान की छत गिरने से एक शख्स और एक बच्चा जाँ बहाक। इंतजामिया का फौज की मदद लेने का भी फैसला। मुख्तलिफ इलाकों से लोगों की महफूज मकामात पर नकल मकानी। इस्लामाबाद रावलपिंडी में बारिश। नाला लाई में पानी की सतह खतरनाक हद तक बुलंद। अतराफ में खतरे के सायरन बजा दिए गए। पाक आर्मी का सैलाबी सूरत हाल में मुल्क भर में वसी पैमाने पर फजाई रेस्क्यू ऑपरेशन। सैलाब से मुतासर इलाकों में मुतादिद अफराद महफूज मकामात पर मुंतकिल। आर्मी एविएशन के हेलीकॉप्टर्स ने दुश्वार गुजार इलाकों में इमदादी सरगर्मियां अंजाम दी। गांव चक्री राजन में 3 अफराद, चकवाल और खानपुर में 27 अफराद को रेस्क्यू किया गया। चकमोंजू के इलाके में 10 अफराद, डोगबदर के इलाके में 31 अफराद, दारापुर में 38 शहरियों को महफूज मकाम पर मुंतकिल किया गया। पाक फौज इस मुश्किल वक्त में आवाम के साथ है। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का नेशनल इमरजेंसी ऑपरेशन सेंटर का दौरा। वज़ीर आज़म को मुल्क में जारी मानसून बारिशों और सैलाबी सूरत हाल पर ब्रीफिंग दी गई। शहबाज शरीफ ने कहा, क्लाउड बर्स्ट से गैर मामूली सूरत हाल का सामना है। आइंदा भी क्लाउड बर्स्ट का अंदेशा है। हमें अभी से तैयारी करनी चाहिए। किसी भी मुमकिन सूरत हाल से निपटने के लिए इक़दाम किए जाएँ। बारिशों के बायस होने वाले जानी और माली नुकसान पर अफसोस है। पीपल्स पार्टी की सेनेटर शहरी रहमान का बारिशों से तबाही और हादसात में 100 से ज़ायद कीमती जानों के ज़ियां पर अफसोस का इजहार। कहा, माहौलियाती तब्दीलियां पाकिस्तान के लिए हर आने वाले साल को मज़ीद मुश्किल बना रही हैं। मुतासरा इलाकों में रिलीफ ऑपरेशन तेज़ और मौसर बनाने की फौरी ज़रूरत है। दूसरे सूबों को भी हंगामी सूरत हाल से निपटने के लिए तैयारी करनी चाहिए। कुदरती आफात से निपटने के लिए केपी हर किस्म की इमदाद को तैयार है। वज़ीर आला अली अमीन गंडापुर की पंजाब के मुतासरा इलाकों में हर मुमकिन ताउन की पेशकश। कहा, बारिशों से जानी और माली नुकसान पर अफसोस है। रावलपिंडी और दीगर इलाकों को हर किस्म की टेक्निकी और फनी इमदाद फराहम करने के लिए तैयार हैं। केपी के अवाम पंजाब के भाइयों के साथ खड़े हैं। मुश्किल वक्त में कौम को एक होकर अवामी खिदमत का मुजाहरा करना होगा। कौम जरा न्यूयॉर्क और न्यू जर्सी के भी हालात देख ले। वजीर आला सिंध मुराद अली शाह का सीनियर वजीर शर्जील इनाम मेमन के हमरा हैदराबाद का दौरा। कहा, आशूरे के दौरान इंतजामिया ने सफाई की थी। गुज़श्ता दिनों 107 मिलीमीटर बारिश हुई। हैदराबाद में खास तौर पर मुश्किलात ज्यादा होती हैं। तमाम ड्रेनेज पंपिंग पर मुनहसर है। हैदराबाद का सारा पानी पंपिंग से निकालना पड़ता है। हैदराबाद के तमाम इलाकों को देखना है कि कुछ में अब भी पानी मौजूद है। अवाम को होने वाली तकलीफ पर माजरत ख्वाह है। वज़ीर आला सिंध के दौरे के दौरान MQM के अरकान असम्बली को मदऊ न करने पर अरकान असम्बली नाराज। अरकान असम्बली की प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस। MNA वसीम हुसैन ने कहा, वज़ीर आला को वो गंदे नाले नहीं दिखाए गए जिसमें बच्चे डूबकर मर रहे हैं। वज़ीर आला को अच्छा दिखाकर वापस रवाना कर दिया गया। हमारे साबिक मेयर के बनाए गए पंपिंग स्टेशन की वजह से शहर आज साफ हुआ। आपके मेयर की क्या कारकर्दगी रही? कितने पंपिंग स्टेशन बनाए, कितने अपग्रेड किए? जो जितनी करप्शन करेगा उसकी उतनी ही प्रमोशन होगी। पाकिस्तान, अफगानिस्तान और उज़्बेकिस्तान के दरमियान रेलवे मुआहदा तय पा गया। तीनों ममालिक ने काबुल में UAP रेलवे मंसूबे के फिजिबिलिटी स्टडी मुआहदे पर दस्तखत कर दिए। नायब वजीर आज़म इसाक डार दौरे काबुल। कायम मकाम अफगान वज़ीर ख़ारजा मुल्ला अमीर खान मतकी से मुलाकात। दोनों वज़ीर ख़ारजा का इलाकाई इक़्तिसादी तरक्की की मुकम्मल सलाहियत के हुसूल के लिए इत्तफ़ाक़।
ترجمان دفتر خارجہ کا امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کے دورہ پاکستان کے حوالے سے اظہار لا علمی۔ ترجمان شفقت علی خان نے کہا امریکی صدر کے دورہ پاکستان کا علم نہیں۔ برطانوی رائل پیلس نے بھی تصدیق کی ہے کہ امریکی صدر ٹرمپ برطانیہ کے بادشاہ چارلز کی دعوت پر برطانیہ پہنچیں گے۔ برطانوی خبر رساں ادارے کے مطابق اگر ٹرمپ کے دورے کی تصدیق ہو جاتی ہے تو یہ 2 دہائیوں میں کسی امریکی صدر کا پہلا دورہ پاکستان ہوگا۔ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی کی زیر صدارت کابینہ ڈویژن میں اجلاس، مجموعی طور پر 71 افراد کے لیے مختلف سول اعزازات کی منظوری۔ محسن نقوی کہتے ہیں کہ غیر معمولی بہادری کا مظاہرہ کرنے والوں کی حوصلہ افزائی انتہائی ضروری ہے۔ ان لوگوں نے اپنی جانوں کی پرواہ کیے بغیر ملک کی بے مثال خدمت کی۔ شہدائے وطن ہمارے سر کا تاج ہے، ان کی لازوال قربانیوں کو ہمیشہ یاد رکھا جائے گا۔ غازی قوم کے ہیرو ہیں اور ان کی جرت پر سب کو ناز ہے۔ شہداء اور غازیوں کی قربانیوں کو ہرگز رائیگاں نہیں جانے دیا جائے گا۔ پاک فضائیہ کی برطانیہ میں رائل انٹرنیشنل ایئر ٹیٹو میں شرکت۔ JF-17 اور C-130 ہرکولس ٹرانسپورٹ طیاروں پر مشتمل پاک فضائیہ کا دستہ رائل انٹرنیشنل ایئر ٹیٹو شو میں شرکت کے لیے برطانیہ پہنچ گیا۔ JF-17 بلاک 3 طیاروں نے برطانیہ میں پرواز کے دوران فضا میں ایندھن کی فراہمی کا مظاہرہ پیش کیا۔ دوران پرواز ایندھن بھرنے کے اس پیچیدہ آپریشن نے پاک فضائیہ کی طویل فاصلے تک مؤثر آپریشنل صلاحیتوں اور اپنے فضائی اور زمینی عملے کی ملکی سرحدوں سے پار وسیع پیمانے پر آپریشنز کی انجام دہی کی صلاحیت کا جامع ثبوت دیا۔ رائل انٹرنیشنل ایئر ٹیٹو شو کی اس سال کی تھیم کے پیش نظر C-130 طیاروں کو ایک خصوصی لائبریری سے مزین کیا گیا۔ ISPR سمر انٹرنشپ 2025 کا انعقاد، ملک بھر سے طلباء کی بھرپور شرکت۔ انٹرنشپ میں 150 سے زائد یونیورسٹیز کے 6500 طلباء شریک۔ طلباء کا جوش و خروش دیکھنے، کہا کہ ہم سب کو پاکستانی ہونے پر فخر ہونا چاہیے، مل کر ملک کی خدمت کرنی چاہیے۔ پاکستان کو ترقی کی راہ پر گامزن کرنے میں نوجوان نسل کو اہم کردار ادا کرنا ہوگا۔ پاک فوج کی جانب سے وادی نیلم کے دور افتادہ علاقے جمبر میں فری سرجیکل آئی کیمپ کا انعقاد۔ مریضوں کا مفت طبی معائنہ، آپریشنز کیے گئے، مریضوں کو مفت ادویات اور مفت عینکیں فراہم کی گئی۔ علاقہ مکینوں کا پاک فوج سے اظہار تشکر، کہا فوج نہ صرف ملک کے دفاع میں پیش ہے بلکہ عوامی خدمت کے میدان میں بھی بھرپور کردار ادا کر رہی ہے۔ انصاف کسی ایک فرد یا ادارے کی ذمہ داری نہیں۔ عالمی یوم انصاف پر چیف جسٹس آف پاکستان جسٹس یحییٰ آفریدی کا پیغام، کہا کہ انصاف کی حد سرحدوں سے ماورا ہے، جو امن اور انسانی حقوق کی بنیاد ہے۔ دنیا کے مسائل کا واحد حل قانون کی حکمرانی اور انصاف کی فراہمی ہے۔ انسانی اسمگلنگ اور ماحولیاتی بحران، ان جیسے مسائل کا حل عدالتی نظام ہے۔ پاکستانی عدلیہ عالمی انصاف کی کوششوں کے ساتھ کھڑی ہے۔ جہاں انصاف کا چراغ بجھ جائے وہاں ظلم کی تاریکی معاشرے کو نگل لیتی ہے۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز کا عالمی یوم انصاف پر پیغام، کہا جہاں ناانصافی ہو وہاں بد اعتمادی، نفرت، فتنہ اور انتشار جنم لیتا ہے۔ پنجاب میں انصاف اور مساوات کو ترجیح دینا میرا عزم ہے۔ پالیسیوں کا مقصد ہر فرد کو بلا امتیاز حقوق و انصاف کی فراہمی ہے۔ انصاف کی روشنی ہر فرد کی زندگی روشن کر سکتی ہے۔ آئیں انصاف کو معاشرتی حقیقت بنانے کے لیے مل کر کام کریں۔ وزیر اعلیٰ سندھ سید مراد علی شاہ کا عالمی یوم انصاف سے متعلق پیغام، کہا انصاف، مساوات اور قانون کی بالادستی ہی ترقی اور امن کی ضمانت ہے۔ انصاف صرف عدالتوں تک ہی محدود نہیں بلکہ ہر فرد کا بنیادی حق ہے۔ سندھ حکومت مؤثر عدالتی نظام اور شفافیت کو ترجیح دیتی ہے۔ انصاف کی راہ میں رکاوٹ بننے والے ہر اقدام کی مخالفت جاری رکھیں گے۔ کراچی میں سندھ مدرسۃ الاسلام یونیورسٹی کا کانوکیشن، گورنر سندھ کامران خان ٹسوری، وزیر اعلیٰ مراد علی شاہ کی شرکت۔ سندھ مدرسۃ الاسلام یونیورسٹی کی پہلی PhD ڈگری پر مبارکباد پیش کی گئی۔ گورنر سندھ نے خطاب میں کہا پاکستان ہی ہماری پہچان اور ہماری طاقت ہے۔ نوجوان ایک آئیڈیل پاکستان بنا سکتے ہیں، اس کے لیے احساس ذمہ داری ضروری ہے۔ مراد علی شاہ نے کہا آپ کی کامیابی سندھ کی کامیابی ہے۔ آئیں ترقی یافتہ سندھ کی تعمیر میں اپنا کردار ادا کریں۔ تعلیم یافتہ نوجوان سندھ اور پاکستان کا مستقبل سنوار سکتے ہیں۔
सिंध के सीनियर वजीर शर्जील इनाम मेमन की ज़ेर सदारत जश्न आज़ादी से मुतालिक इजलास सूबाई वज़रा सैयद नासिर हुसैन शाह, सईद गनी, जुल्फ़िकार शाह, मोहम्मद बख्श मेहर की शिरकत, हैदराबाद सक्खर, मीरपुर खास शहीद बेनज़ीराबाद के मेयर्स की ऑनलाइन शिरकत। इजलास में जश्न आज़ादी की तैयारियों का जायजा। शर्जील इनाम मेमन ने कहा कि ऑपरेशन बुनियान मरसूस को तकरीबात का हिस्सा बनाया जाएगा। सूबे भर में ब्रांडिंग और हर जिले में एक मरकजी और शानदार तकरीब का इनेकाद होगा। फिशरीज रैली, फैमिली फेस्टिवल्स, शॉपिंग सेंटर्स और मॉल्स में रोशनियों और कौमी नगमों के साथ माहौल को जश्न के रंगों में भर दिया जाएगा। अवामी ट्रांसपोर्ट और अहम अवामी मकामात पर कौमी परचम लगाए जाएंगे। नंबर प्लेट और हेलमेट की बुनियाद पर लोगों की चालान और FIR का इंदराज नहीं होना चाहिए। सिंध हुकूमत अगर ट्रैफिक निज़ाम की बेहतरी चाहती है तो सबसे पहले सड़कों की मरम्मत करे। हैवी ट्रैफिक की औकात कार पर सख्ती से अमल दरामद करवाए। चेयरमैन महाजिर कौमी मूवमेंट पाकिस्तान आफाक अहमद की कराची के मसाइल पर चैनल 5 न्यूज़ से खुसूसी गुफ्तगू। कहा, तालीमी निज़ाम नाअहल असातिज़ा के रहम करम पर है। हमने कराची में ऐसे असातिज़ा को भी एहतजाज करते देखा है जिन्हें स्कूल की स्पेलिंग तक नहीं आती। कराची के इलाके लियारी में इमारत की छत गिर गई। 2 खवातीन जाँ बहक और 3 अफराद जख्मी। हुकाम के मुताबिक इमारत की 5वीं मंजिल के फ्लैट की छत 4थी मंजिल के फ्लैट पर गिरी। जाँ बहक होने वाली दोनों खवातीन सगी बहनें हैं। वज़ीर आला सिंध मुराद अली शाह का लियारी हादसे पर गहरे अफसोस और दुख का इजहार। जाँ बहक खवातीन के अहल खाना से ताज़ियत और हमदर्दी का इजहार। जख्मियों की बेहतरीन तिब्बी सहूलियात की हिदायत। कमिश्नर कराची से रिपोर्ट तलब कर ली। कहा कि SBCA मखदूश इमारतों के खिलाफ फौरी कार्रवाई करे। कराची की टूटी फूटी सड़कें शहरियों के लिए एक के बाद एक मसला। शहर में ट्रैफिक जाम का मसला, टूटी फूटी सड़कों से गाड़ियों की खराबी का मसला, गड्ढों के बायस हादसात का मसला, लोगों की जानें ज़ाया होने का मसला, हादसात में लोगों के माजूर होने का मसला, ट्रैफिक जाम के बायस अपनी ड्यूटी पर पहुंचने का मसला, गाड़ियों की मरम्मत पर इजाफी जेब पर बोझ का मसला, एम्बुलेंसेस के मरीजों को ताखीर से अस्पताल पहुंचाने का मसला, और आखिर में इन तमाम मसाइल की शिकायत के लिए मेयर कराची बैरिस्टर मुर्तज़ा वहाब को तलाश करने का मसला। अब्रे रहमत या सिटी गवर्नमेंट की जहमत। कराची वाले बारिश से भी डरने लगे। शहर के किसी भी इलाके, किसी भी शहरा, किसी भी गली, किसी भी चौराहे, किसी भी मोहल्ले में निकासी आपका मौसर निज़ाम मौजूद ही नहीं। शहरी कहते हैं कि अगर मानसून की बारिश होगी तो पानी कहाँ जाएगा। मेयर कराची के जुबानी दावे बारिश के पानी को घरों में दाखिले से नहीं रोक सकते। कराची की सड़कों के तरफ फुटपाथ तो खत्म हो चुके हैं। सड़कों पर पड़े गड्ढों ने सड़कों को गहरी खाई में तब्दील कर दिया। लोगों के लिए पैदल चलना भी ना सिर्फ दुश्वार बल्कि जान जोखों में डालने के मुतरादिफ है। शहर की सड़कें फौरी तौर पर सड़कों की मरम्मत और तामीराती मनसूबों की मुंतज़िर, मगर मेयर कराची सिर्फ मीडिया से गुफ्तगू में शहर के मसाइल हल करने के दावों तक ही महदूद। टूटी फूटी सड़कें, उबलते गटर, गलियां, गंदे पानी के जौहर, क्या यही है मेयर कराची की कारकर्दगी? कराची की मरकजी शाहराएं रूसुल बुलाद का मजाक उड़ाने लग गई। फिर भी मुर्तज़ा वहाब का सब अच्छा है का राज। माजी के मेयर का मजाक उड़ाने वाले बैरिस्टर ने कराची के अंदरून इलाकों को ओन करने से ही इनकार कर दिया। एक लाइब्रेरी की सफाई करके साबिक हुकूमतों पर तनकीद करने से शहर के मसाइल हल नहीं होते। कराची के शहरियों ने बल्दियाती हुकूमत के शफाफियत के दावों पर सवाल उठा दिए। कहते हैं कि हम टैक्स देते हैं और बदले में बल्दियाती सहूलियात चाहते हैं, मगर सिटी गवर्नमेंट टैक्स भी मांगती है और सब्र का इम्तिहान भी। शहर में बारिश के बाद जो मसाइल होंगे वो सिटी गवर्नमेंट के दावों के पोल खोल देंगे, मगर इस वक्त तक बहुत देर हो चुकी होगी। कराची में बारिश की पेशगोई के बावजूद बरसाती नालों की सफाई ना होना एक संगीन मसला बन गया। हर साल बारिशों के दौरान शहर के मुख्तलिफ इलाकों में पानी जमा हो जाता है।
برساتی نالوں کو سیوریج کے نالوں میں تبدیل کر دیا گیا۔ صفائی نہ ہونے کے باعث نالے بند ہو چکے، بارش کی صورت میں نکاسی آب میں شدید رکاوٹ کا خدشہ۔ نالوں کی صفائی کے لیے بڑے پیمانے پر فنڈز جاری کیے جانے کے باوجود صورتحال جو کی تو۔ نیو کراچی بشیر چوک کے قریب LPG گیس کی دکان میں ڈکیتی کی واردات، ملزمان دکاندار اور خریداروں سے موبائل فون اور نقدی لے گئے۔ واردات کی CCTV فوٹیج منظر عام پر آ گئی۔ CCTV فوٹیج میں ایک ملزم کا چہرہ واضح طور پر دیکھا جا سکتا ہے۔ تین ملزمان واردات کے بعد بآسانی فرار ہونے میں کامیاب ہو گئے۔ SIFC کا ڈیجیٹل پاکستان میں اہم کردار۔ ADB نے پاکستان ڈیجیٹل ایکو سسٹم کے عنوان سے رپورٹ جاری کر دی۔ رپورٹ کے مطابق ڈیجیٹل پاکستان کی راہ میں رکاوٹیں دور کرنے کے لیے SIFC نے ٹیک انویسٹمنٹ کو ترجیح دی۔ ڈیجیٹل انفراسٹرکچر کی بہتری اور ڈیجیٹل ٹرانسفارمیشن کو تیز کرنے کے لیے بیرونی سرمایہ کاروں کو فروغ دیا گیا۔ ڈیجیٹل معیشت کو مضبوط بنانے کے لیے 5G اور کلاؤڈ کمپیوٹنگ پر توجہ مرکوز کی گئی۔ پاکستان میں ڈیجیٹل شعبے کے لیے SIFC کی پالیسیاں اہم سنگ میل قرار۔ پاکستان سٹاک ایکسچینج میں ایک اور تاریخ ساز دن، 1,38,000 پوائنٹس کی حدی عبور۔ انڈیکس 1,38,665 پوائنٹس کی ریکارڈ بلندی پر بند ہوا۔ دوران کاروبار 100 انڈیکس میں 2,285 پوائنٹس کا اضافہ۔ ریکارڈ کاروباری دن میں 100 انڈیکس نے اپنی بلند ترین سطح 1,38,943 پوائنٹس بنائی۔ اور ملک میں سونے کی قیمت میں مزید کمی، فی تولہ سونا 900 روپے سستا ہو گیا۔ سونے کی فی تولہ نئی قیمت 3,55,100 روپے ہو گئی۔ 10 گرام سونے کی قیمت میں 706 روپے کمی، 10 گرام سونے کی قیمت 3,04,441 روپے ہے۔